हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। जाना है ना, जइसे शंकर जी भक्ति मिल जाए तो फिर आनंद आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर से यहाँ तक जोगी नहीं होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गृहस्थी में कदम रख दिस ना, तो आज तक कोई शंकर जी से कोई गृहस्थ पैदा नहीं ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोगी बन के नहीं, परम त्यागी दादा। अब गृहस्थ में कदम रख दिस, तो आज तक ओकर असन कोई गृहस्थी पैदा नहीं। गृहस्थ आरंभ करना है, तो शिव जी चरित्र से आरंभ कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे, हाँ, परिवार में कतक सुमति शंकर जी के, है नी? दुश्मन हे ते मन एके जगह, है नी? सांप अउ मुसवा के बनथे वो, अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सांप अउ मुसवा के बनथे, लेकिन शंकर जी के दरबार में वो एके जगह पानी पियथे। बघवा अउ बइला के बनही, कइसे? लेकिन एके जगह हे। सांप अउ मजूर के बनथे, लेकिन नहीं, एके जगह निवास। त सुमति देखना है ना, त शिव जी चरित्र में देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जहाँ सुमति रथे, उहें भगवान के निवास होथे। सुमति बना के रखव घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा होथे काबर हे? प्रसाद खाए बर? कोन हे उसने कथे ते? जीवन ला बनाए बर, जीवन के व्यथा मिट जाए, ओकरे नाम कथा हे भाई। अब कथा ला सुन के तलोक ते नहीं समझे, त कोनो मतलब हे वो कथा सुने से? जीवन में उतारना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा बात हे। कैलाश पर्वत में भोलेनाथ के निवास हे। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करथे। भोला निवास करथे। शंकर भोला, शंकर भोला तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। भगवान की जय। कैलाश पर्वत में शिव जी के निवास स्थान हे। अउ शंकर जी बैरागी हे त परम बैरागी, ओला कोई चीज के मोह नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा जी, मोह फंस जाथे ना, उही ला तो झंझट हे दुनिया में। मोह सकल व्याधि कर मूला। अउ जे जीव मोह फंस गे, तो समझ जाओ ओकर दुर्गति हो। कइसे? आजकल हमन मोह फंसे, ओकरे से कथा होथे, ओकर नाश हो जाए कहि। कइसे? ये घर मेरो हे, ये खेत मेरो हे, मोटरसाइकिल में तोर बबा नहीं बाँचत। है नी? उसने उसने चीज ला अपन कबे तब बाँचबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला अपन बना ले दादा, अउ जे अपन भगवान ला अपन बनइस नी, वो जीव मन सब अमर हो गे, अउ ओकर इतिहास में नाम अमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार ठन माया हे, मैं मोर तोर ते माया। मैं कबे तहू माया, मैं तोर कबे तहू माया, ते कबे तहू माया। कइसे? मैं मोर तोर ते माया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांटा होथे कथे नहीं, अतका ह मोर हे, ओतका ह तोर हे। अउ भाई अउ भाई नहीं बनत। कइसे? एके पेट ले जनम ले हे, एके ठन खून हे, एके दाई ददा के बेटा हे, तेकर में नहीं पटे त दूसरा सन पटही। बात समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबके दुश्मन हे दादा। हाँ, भोरहा मत रख। बाम्हन के बाम्हन दुश्मन। कइसे? एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण वाला, रामायण वाला दुश्मन। कइसे ओकर में नहीं होय दुश्मनी करथे? मोला कतका जुवान मिल जातिस के को ताकत। देवता में देवता दुश्मनी। हाँ, ये भोरहा मत रवे ते। अब भगवान, हाँ, सबके अहंकार ला नाश करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो सौभाग्य हे जो हमन ला इसमें कथा सुने का अवसर मिलत हे अउ कथा बोले का अवसर मिलत हे। नित कलयुग हे। कइसे? कलयुग कलिकाल बड़ विचित्र बताय हे। कलयुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। अउ राम के नाम ला गाय बर इहाँ बइठे हन। कइसे? शंकर जी के संदेश हे, देखो दुनिया में जीना हे त राम के नाम ला गाव। मैं प्रमाणित करत हँव, मैं प्रैक्टिकल करके देखे हँव, जहर ला पी देंव तभो बाँच गेंव। अब कम में समझ जाव ये। त शंकर जी प्रैक्टिकल करके बता दे हे, हनुमान जी महाराज प्रैक्टिकल करके बता दे हे। हनुमान जी अपन छाती चीर दिस, अउ छाती चीरी त ओकर करेजा म का दिखिस वो? रमेश्वरी हे। ये तो बात हे तुम्हर मन के, राम अउ जानकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका ला समझाओ, जेकर हृदय में राम के निवास होगे नी, हाँ, तो समझ जाओ, ओकर बेड़ा पार होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाने बूझे सज्जन मन एकरे बर तरसत रथे। हाँ, वहाँ मुड़ा पारा ला हे बाबा। पांडे जी हा 2 किलोमीटर पैदल जातिस ते कई झन ओला मोटरसाइकिल में बइठारतिस। हाँ, हाँ, नहीं दादा, हे नी, हम एक एक पग रेंगबो त एक एक ठन जग जग पुण्य मिलही। हाँ, 2 किलोमीटर आना अउ 2 किलोमीटर जाना, सज्जन मन सब वो भाव जानथे नी, तब ओतका दूर ले वो रेंगत आ। हाँ, ते एक कदम बढ़ा के देख बेटा, मैं तोर बर 10 कदम बढ़ा दूं। कइसे? ये तो ओतका बड़ ज्ञानी हे, अपन जमाना के वहाँ बनारस ले शिक्षा अध्ययन करके आए हे कथे बाबा। हाँ, हमन मन के जनम नहीं होय रहिस तब। हे नी, वो भाव ल वो जानत हे, एकर सेती पद यात्रा करो, भगवान के दरबार में जाना हे। शंकर जी के दर्शन करे जाथन त बोल बम जाथे, ते मन रेंगत जाथे नी। कइसे? धुन तर बोलेरो कर। पद यात्रा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटि यज्ञ समान। एक कदम ते आगे बढ़ाबे, त कोटि यज्ञ पुण्य मिलथे। त वो भाव ल जानत हे, रामायण जीवन भर पढ़े, इन जीवन भर शास्त्र का अध्ययन करे, अउ ते मन ह नहीं समझही, त दूसरा थोरे समझही भाई। ये वो भाव लेके दर्शन करे ल आथे संत महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज कैलाश में बइठे हे। हाँ, अब देवता मन आके, महाराज, कइसे हमन मतार करबोन कहत हन गा किहिस। मंथन कहाँ? समुद्र ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन कोन आहे? देवता अउ दानव। हाँ, देवता मन के गुरु बृहस्पति अउ राक्षस मन के गुरु शुक्राचार्य, हे नी? ये दोनों गुरु मिल गे अउ मिलिन अउ कहे लगे, समुद्र के मंथन किया जाए। अब अच्छा चीज मिलही तेला बांटबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नहीं कर सके, राक्षस मन नहीं कर सके, त दोनों में संधि हो जाए, हे नी? अउ संधि करथन अउ मेहनत ल करबो, जो निकलही तेला बांटबो जी। तब मथनी काला बना, तब मंदराचल पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदराचल जी कन पहुंच गे देवता अउ दानव, हर हर महादेव। शिव जी कथे, "आओ, आओ, सब देवता दानव कइसे आत हव?" कथे, "एक ठन समस्या लेके आए हन महाराज।" कइसे? "हमन समुद्र के मंथन करबो कहत हन गा, अब मंथन करबो तब कइसे जी? जो भी चीज निकलही तेला बरोबर बांटबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काला मथनी बना, मंदराचल पर्वत। अउ खींचे बर डोरी नहीं हे महाराज, हे नी? ओ मथे बर, अउ डोरी चाहिए, तब कइसे करा? हाँ, मंदराचल पर्वत ला लपेटना हे, खींचना हे ओला, कइसे करबो? शंकर जी कथे, "अब तुमन सुमति तुंहर बन गे हे रे भइया, हे नी? त ये ले, ले गलत सांप ला लेग जा," अइसे किहिस गा। हाँ, बड़े जान सांप शंकर जी गला में। इतनी देखना हो, सांप निकले हे। अंते देख, बड़े जान सांप। अउ सांप ला हेर के दे दिस, सांप ला देखिस नी, देवता अउ दानव कथे, "अति बड़ हे, ओ तो एक भांवर नी पूरही।" अरे भोरहा मत रबे, बाढ़थे। हे नी? जइसन मोर टोंटा हे, तइसे आकार बने हे वो। सबले बड़े देवता हे शंकर जी महाराज, ओकर में बड़े देव बन गे हे का? हे नी? हाँ, बड़े जान सांप हे दादा, बासुकी नांग हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अलग-अलग सब बड़ अकन भाई हे ओमा। सांप मन, त गा शेष नाग, बासुकी नाग, खुरमन नाग, करकोटक नाग, कइसे चुक चुक नाग, ये मन भाई कका बड़ा के। हाँ, अब पिरपिटी ढोड़िया, अब ये मुसलेड़ी, एला कुकुर नहीं खाए, वो कतको। ये मन बड़े बड़े सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी गला में ते का सांप हे? बासुकी नाग। अरे जा रे, के पावर, के परत लपेटबे त लपेट देबे। उधर मुड़ी बांचे रही, इधर पूछी बांचे रही। अउ वही खींचहू जी। कथे, "हाव भाई।" बासुकी नांग ल लानिन, अउ लानिन तब तो बासुकी नांग गजब बढ़ी बाढ़ी ददा। मंदराचल पर्वत ल कई परत लपेट दिस। ए धार मुड़ी बांचे हे, एक धार पूछी बांचे। त देवता मन बड़ा चतरा हे, मुड़ी धार नहीं रहन रे, सांप ल खींचबो त ओकर जहर ल उलगही, अउ उलगही त हमन करिया जबो कहाथे। त कति रहबो हमन? पूछी धार रहबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवता मन पूछी धार रहि गे, राक्षस मन हा सब मुड़ी धार रहि गे। देखे जाही, करियाही तो निरमा पाउडर में धो देंगे कहाथे। अउ तीरिन गा ओला मंथन करिन, अउ मंथन करिन समुद्र ल नहीं, त सब ले पहिली जहर निकल गे, जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जहर निकलिस ते दुनिया लेसात हे ददा, जरा सकल सुर वृंद। कइसे? ये दुनिया लेसाय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता अउ दानव कथे, कथे, "ए बाबा, येला बांटबो त हमी मन बटई हो जाबो, हमर प्राण नी बांचे।" तब विष्णु जी कर चल दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाराज, वो तो जहर निकल गे, कइसे करन? विष्णु जी कथे, "त तुमन तो बरोबर निकलही तेला बरोबर बांटबो केहे हो का जी, त बांट नी डारव।" वाह, बांटबो त हमरे काठी पर जही गा। वो ततका हलाहल जहर हे, एकरे सेती तोर कर आएन महाराज, ये जहर ला कइसे करन? विष्णु जी कथे, "एक काम करो, हे नी, सांप ला कहाँ लाने हो?" अच्छा, शंकर जी कर ले, हाँ, बस पहिली फल ओला दे देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली फल निकलत नहीं, तेला ओला चढ़ा दे। उही ह डोरी दे भैया, त तोर मंथन हो। कइसे? हाँ, अब नी देबे पहिली फल ला, अब वो बासुकी नाग ला लेके कामे धोती में फंसाबे का तोर। हे नी, कामे मंथन होई, त पहिली फल ला उही दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बइठे, ददा जानत नहीं हे कहीं बिचारा, ओकरे कर जहर के हंडिया ले दी, हर हर महादेव कथे, "कइसे आए हो जी? तुमन तो मतार करत का?" "नहीं महाराज, पहिली फल ला तोला देत हन, जहर के नी बतात हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "देखो रे भैया, मैं मेहनत भी करे हूँ, कहीं नहीं करे हूँ, अउ तुमन कहे हो, दोनों झन मिल के हमन मंथन करत हन, देवता अउ दानव, अउ जो मिलही तेला बरोबर बांटबो कहिके, तब बांट डारो जी तुमन, मोला काबर देत हो?" "नहीं महाराज, पहिली फल ला तोला देत हन।" देख भैया, मैं फोकट के खाए वाला देवता नहीं हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम मेहनत नहीं करे हन त थोरे खाबो जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करन यार, ये तो राखबे नी करत हे। अब नी राखही नी, दुनिया नी बांचे। हमन ला कोन कहा, एको जीव नी बांचा। अतका बल हलाहल जहर हे। तब कइसे करन? तब कहे लगे, "विष्णु जी भेजे हे महाराज, हे नी, भगवान नारायण ह तोर कर भेजे।" अउ नारायण के नाम लिस नी, शंकर जी आंखी मूंदे रहते, बट ले उघार दिस। भगवान भेजे, हाँ, लान, लान भैया, प्रसाद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम सुनिस नी, तब तो उठाइस गा हलाहल जहर ला, अउ पी दी शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शंकर जी पी दी, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरत सकल सुर वृंद, विषम गरल जेहि पान किया। हलाहल जहर ला पी दी, देख दुनिया कल्याण करे बर, पिए बर पी दी, लेकिन ओला ढेंठू म, हव राख दी, ददा ढेंठू म राख दी। ये छाती में नहीं उतारे हे, नी त काठी पर जाती हे, और हम मत रख देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी भले जहर ला पिए बर पी, लेकिन हर सांस में का निकलत हे? राम के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शंकर जी के हर सांस में राम निकलत हे। तग सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की, बजाओ ना वो, सुकुरदुम हो जाता। अभी शुरू हो, कइसे? ये तो ट्रेलर हे, अभी पूरा फिल्म बाकी। हाँ, सब ला ताली बजाना हे। अउ जे हाथ में नी टांगे तेला भाग कर दे। जा सुधरे, तीन दिन में नी सुधरे ते हा, तब काला सुधरबे। हाथ ऊपर सब ला, नवा नवा आहे ते मन ला बता देव, ओला झन हुदरबे, नवा आहे बिचारी, वो नी समझे हे त कइसे करे? हाथ ऊपर दे। ये कहाँ जाही? हाँ, वो जउन ला मढ़ा दे, जाओ कर बैठ। मैं घबरा गे रहेंव, खड़े खड़े कइसे करही? तग दुर्गा मैया की जय। त शिव जी जहर ला पिए हे, त हर सांस में राम के उच्चारण हो। विष, अब ये राम निकलत हे गा। हाँ, दोनों संधि कर दे, विश्राम, विश्राम मतलब रुक जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई कर रुक गे दादा, कंठ में कइसे? जहर ला भीतरी डहर जान नी दिस भगवान राम। काबर? हृदय में राम के निवास हे। ये इही कर रुक गे जहर। ओकरे सेती भगवान ला नीलकंठ कथे। प्रेम से बोल नीलकंठ भगवान की जय। जहर ला पिए बर पी दी, राम ह बचा दिस ओला, लेकिन एती राम हे, ये डहर। ओ, गर्मी फेंके लग गे ददा, जहर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर तो अपन प्रभाव बताबेच करही का। कइसे? काला बेली हो गे शंकर जी महाराज, भले हलाहल जहर ला पी दी, लेकिन जहर ह अपन प्रभाव बताही का। नानचन बिच्छी मारथे त ये दई, ये ददा कथे आदमी। कइसे? सांप चाब दिही, बने समय में इलाज हो गे, बन गे, नहीं तो फेर, हाँ, समझ। वो जहर अइसे चीज हे, जहर लगथे ना, त खून ला वो थक्का जमा देथे, तो नस में खून दौड़ना बंद, मतलब मरबे ते। ई तो बात हे, अउ का? सांप कतका ठंडा रथे, जहरला चीज कतका ठंडा रथे, अउ जहर पर गे नी, हाँ, त खून ह थक्का जम जही, आदमी नी बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त शंकर जी के मुड़ी डहर पेलत हे ददा जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ऊपर डहर पेलिस नी, शंकर जी गरमा दिस, कइसे करंव? पिए बर पी दे हंव, प्राण मोर बांच गे, लेकिन ये शरीर हा कइसे करहूं मैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आदि शक्ति के आराधना करे लगे। कोन हा? शंकर जी महाराज। त जी तिहार हा पिए रहा ते माथा म चघ गे ददा, अतक गर्मी होगे, कइसे करंव? तब आदि शक्ति मैया तारा नाम से प्रकट होइस। प्रेम से बोल तारा मैया की जय। अउ तारा नाम से प्रकट होके शंकर जी जहर के तेज ल कम करे बर, हे नी, ओकर गर्मी ल कम करे बर का करिस तारा मैया? शंकर जी ल स्तनपान करवाए, दूध पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के दूध में कतका पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब लइका मन ल हर माता के दूध पीना चाहिए, स्तनपान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाउडर दूध झन धरा। दुर्योधन मन ला देखे हस नहीं, सब पाउडर दूध वाला तो हे। 101 झन रही त ओकर कतक ल पियही गा। अउ अंधरी बिचारी, धृतराज अंधरा त पत्नी घलोक अंधरी, 100 झन लइका, कइसे? 100 झन कौरव, एक झन ओकर बहिनी। हाँ, सबले बड़े दुर्योधन अउ सबले छोटे बहिनी के नाम दुशाला, जे जयद्रथ बर बिहाव हो गे। अउ 100 झन रहय लइका मन, अब पति अंधरा हे त अपनो पट्टी बांध डारिस। कइसे? अउ एक झन लइका ल पियाय, 99 झन किली बिली होत, हे नी? एक झन ल पियाय, फेर सुताय, फेर उच लइका ल धर के पियाय, वो पियत हे ते पीतेच हे, रोवत हे ते रोतेच हे। गुस्सिया गे धृतराज, ये का कोलोर बोलोर शरीर होथे? हाँ, दूध नी पूरत हे माँ, नी पूरत, पाउडर दूध धराव। तमाशा खतम करव कहि। ये जतका कौरव रहिन ते मन पाउडर दूध पिए रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचों पांडव मन माता कुंती के स्तनपान करे हे। ये, इसे त माता के दूध के कतका महत्व। शंकर जी बतात हे, जहर पिए रहिस नी, हाँ, ते गर्मी चघ गे माथा में, अउ ओला शांति करे बर तारा माता बनिस हे, आदि शक्ति तारा नाम से जनम, हे नी? अवतार हो गे, उही ला स्तनपान करवाइस हे। ई दिन शंकर जी के माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, माता के महत्व ल बढ़ा दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन कोख ले लइका ल पैदा नी करे हे, हे नी? पैदा करे हे तेला, तो स्तनपान नी करवाबे, दूध नी पियाबे, कइसे बने? हे? हाँ, त आजकल माता मन सब उही बात हो गे हे, अइसन ध्यान, हाँ, मत राखव भाई मन में कोई प्रकार के। तोर पुत्र हे, अब तोरे स्तनपान नी करही, त फेर वो लइका बलशाली कइसे होही? उही दूध के पावर जे जीवन भर हमन ला साथ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के पावर खतम हो गे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शंकर जी शांति से भजन करत हे, जरल सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। माता के अनेक रूप हे। अइसे वो सती होके आगे त तो नारीच नहीं हे वो। ओकर रूप ह बदलत रथे। बिहनिया ले काम बूता करत हे, अंगना दुवार बहारत हे, पानी भरत हे, त ग्वालिन के रूप हे। भोजन बनात हे, त अन्नपूर्णा माता के रूप। तोर भोजन करात हे, तोर महतारी के रूप। कइसे? छन छन में ओकर रूप ह बदलत रथे। अउ जतकी जुवान पत्नी ही चरण सेवा करे बर तोर बिस्तर में बइठ गे, तोर सेवा करत हे ना, ओतकी जुवान तोर नारी हे गा। अतका ल जे जान डारिस नी, तेकर घर स्वर्ग हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के अनेक रूप हे, त तो गाना बना हे, का तोला मानंव दाई, का तोला मानंव ओ। त का मानबे ते नी जानत हस? त माता के अनेक रूप हे रे भाई। हव, अयोध्या, काशी, बनारस जा ना, बेटी मन के प्रणाम करथे। हव, बेटी मन ल पाँव नी परवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कथा कहानी म आथन त हमरो बेटी ल कथन, देबो एको रुपया दे रहा, उधार ले पूरही तोरे हाथ के। कइसे? हाँ? ये सूत्र हे। कहाँ तो जात हो, बेटी के हाथ से 1 रुपया ले ले, बेटी नहीं हे, पत्नी के हाथ से ले ले, लक्ष्मी मान ले ओला। हाँ, हम तो झोली खाली नहीं होय, यहाँ दे, पहली 500 टपक गे, नहीं देखा था? अब भाई महत्व ल जानबे तब तो बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी बाई विष्णु कुमार कौंसी धतोरा से 500 रुपये द्रव्य दान, फिरंतिन बाई गंगाराम कौंसी धतोरा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, अउ हमर जयराम नगर से, हाँ, हमर सेठ जी काली अउ आ रहिन हे, आजो आए हे, हे नी, उनकर ओर से भी द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब मिठाई लाने हे आज, हमर गांव शुद्ध वाला बनथे महाराज के। ता, हाँ, भगवान के चरण कमल में ही तो बात हे। ता, मिठाई मोर घर चलथे, बोथे एमा। एमा अभी दू ठन डब्बा फेंका हे। हाँ, अब कहाँ हे रे मिठाई का तो भाव? वो कहेगा साफ हो गया। कइसे करबे? हाँ, केरा, हाँ, सब इकरे मन के काबर दाएं दाएं ठोके रथे बिचारा मन। त वो सकलइया हे, वो चिमटा वाला पाछू में ते हे। आज उही नहीं पइस। कहाँ यार मिठाई हे? वाह, तो नहीं महाराज, मैं नाने बर हंव, तुमन खाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे, भगवान के सेवा करत हे ते दूधे खाए, दूधे अचोय। नहीं का? ओकर नाम लेबे त का कमी हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।